तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आज न्यू ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज एकदम एक्साइटेड हों मैं यहाँ, काबर कि संगवारी हो, आज हमर विनोद भाई के होथे बिहाव स्टार्ट आज से। और संगवारी हो, आज है पीला बारात, संगवारी हो, मैं जाने वाला हूँ पीला बारात भाई के। तो ओती बर पूरा एकदम माहौल का का बने तेला दिखाने वाला संगवारी हो। आज वो बारात में कौन कौन जात हे और बहुत सारा यूट्यूबर मन घलोक एकदम आने वाला है, एकदम मोर से मिलना ना कैसे एकदम एक्साइटेड टाइप के हों, एकदम मतलब एकदम खुश हों, बताओं काला। और मिलना है संगवारी ओती बर जा जो के, और बारात जाबो ना मोहारा, मोहारा जाबो विनोद भाई मतलब बारात हमन हा पीला बारात। और आज 17 तारीख है, 17 तारीख के स्टार्ट होकर बिहाव है संगवारी हो। और जाके वहाँ मिलता संगवारी हो, बिकट झन यूट्यूबर मन आही, देखत है अपने पापा मन ला मिलहूँ, महूँ मिलहूँ और दिखाता हूँ कौन कौन आथे, कौन कौन नहीं आथे ओला। तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो, जाथन अभी ओकर घर डाहन, विनोद भाई के घर डाहन। और उनसे कौन कौन आए, कौन कौन नहीं आए, तो ओला अपना सबो झन से मिलाबो ला आप मन ला, तब तक कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, ब्लॉग एंजॉय करो आप मन। मैं आ रहा हूँ मनीष भाई घर, मनीष भाई सन आ दे, देखो तो मैं निकलने वाला है, नहीं दे। और हमारे साथ में खिलेश भाई भी है मौजूद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं खिलेश वर्मा और मोर चैनल के नाम खिलेश वर्मा ब्लॉग। संगवारी हो, भाई आर्टिस्ट भी आप मन देखते हो भाई ला, कैसे भाई? हाँ, इंस्टाग्राम में खिलेश वर्मा आर्टिस्ट, हाँ, हाँ। वहाँ भी देख सकते हो। हाँ, तो संगवारी हो, ज़्यादा लेट नहीं करना, डायरेक्ट मिलथन आप मन ला वही डाहन। हमारे गजपाल भाई देख सकते हो। बढ़िया, पहचाने? सब बढ़िया। अरे भाई। जय जोहार भाई। संगवारी हो, देखो गजपाल भाई। घर कोती, सोनिया भाभी घर कोती जात हन, हमारे साथ है हमारे गुलाब भैया और सुरेश भैया। तो कैसा लगा भाई, इतने घाम में तो मैं बनाता होता। मजा आवत ना? हवा का झोंका थोड़ा थोड़ा अच्छा लग रहा है का? संगवारी हो, कंटिन्यू बने रहो, दिखाता हूँ अंदर का का कार्यक्रम होही और का का नता वता का नहीं कोई मिलना, तो कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। 1000 है, 2000 है। ज्यादा वाले थे, कम वाले भले मान ले। 15 है, 25 है। 15 तो है बोला। डबल। बाद में दी, दूसरा बार आई। हाँ, हाँ, हाँ। कम में मिलता है। बस नाश्ता बंटत देख सकते हो ये। नहीं, तीनों को एक तो मांग लेते हैं। हो गया का? मनीषा के हो गए नहीं? हो गए ना, हाँ, हो गए। चलो, कदर ना बैठना, देखो। नाश्ता वास्ता कर चुके हैं ना, वो देख सकते हो, ये वाले हमारे नाश्ता के बाद ओरिजिनल महुआ, जो कि हमारे खिलेश भाई सन में, कैसे भाई? महुआ नहीं पियो, एमन पीट दे चलेगा थे। महुआ में संगवारी हो यार, रसना पानी पिया। हाँ, और इसी बार देखो सब तैयार हो चुके हैं नाश्ता वगैरह करके दे। संगवारी हो पाँव पड़ते हुए। हाँ, जरूर। बैठना है पलटन में। कॉमन हो गया। हाँ, जोर से भी बोल सकते हैं। बोल सकते हैं, बिल्कुल। ये तो तोर घर भी है। संगवारी हो, एमेर देख सकत हो आप मन ह, फलदान के कार्यक्रम चालू होत हे ये। गंगा च यमुना च गोदावरी एव पैतरणी नर्मदे जले गंगा जलं स्नानं समर्पयामि। कुंकुम बंदन गुलाब अमुक गोत्र से उत्पन्न दोनों अपन अपन गोत्र नाम ले। अमुक नाम ले, अपन अपन नाम ले। श्री गौरी गणेशाय नवग्रह कलश पूजन, लग्न पूजन करिष्ये इति ब्राह्मण दक्षिणा च भुक्ति दक्षिणा प्रदाय मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं विचारवृत्ते भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। भावमहं न जानामि न जानामि पूजनं पूजा चैव न जानामि, क्षम्यतां परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अपराधसहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया, दातुमिति मां क्षमस्व परमेश्वर। सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यसुखानि च, मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च तद्भवेत्, तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर। बारंबार बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम स्वस्ति न इंद्रो जलधरः न पूषा। चलत हे फोटोशूट भाई मन के। चलत हे फोटोशूट भाई मन के, भाई भाभी के। देख सकते हो अभी सिंगल पोज वाला। अब एती भारी झन कैमरामैन गा, का बताबे। हाँ, देखो ना, कैसन झन कैमरामैन हा दे सब। भयानक गा, सब अपन अपन ब्लॉग में। फोटोशूट के काम कंप्लीट हो चुके हे। अब एती ये देखो, ये पतलू मन ना एमे चुपचाप खड़े हे। कैसे भाई, काबर खड़े? एकदम दूरिहा में खड़े होके एकदम। हालत खराब हो गई, हालत खराब हो गई। गर्मी भयानक है संगवारी हो, तेकर मारे पूरा हालत खराब हो चुके है। भाई से अपन मिलाए नहीं हूँ। भाई, स्वागत है आपके चैनल में। भाई के चैनल के दर्शक जम्मो संगवारी मन ला मोर राम राम है, जय जोहार है। संगवारी हो, आप मन के प्यार मया दुलार बहुत जरूरी है। और हम मन तो आए हवन विनोद भाई के पीला बारात के, पहली बार आए हूँ, बहुत अच्छा लगा थे। पहली बार पीला बारात? हाँ, ये वर्मा फैमिली में पहली बार मैं आया हूँ, बहुत अच्छा लगा था यहाँ के माहौल। और हमारे साहू में ये चीज़ देखे नहीं मिले कि शादी के पहला दिन बारात जाथे। तो हमन काली आज पहुँचे फिर बारात आओ, मजे ही मजे हमन। कल फेल हो जी। तो परसों फिर आओ। संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो मोर चैनल में। आप मन ला का बोलते बढ़िया हैं? लगातार वीडियो देखे लगातार वीडियो देखे मिली बिहाव के आप ला। बिल्कुल, धन्यवाद भाई। तो विनोद भाई, जात हन भाई, थोड़ा देर में चुनमाटी के समय, है ना? ठीक है।